हरिओम, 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 कृष्ण भगवान। सूरज के माँ, ए सूरज के माँ, कोन कहाँ चल दे? राम, राम, राम। कैसे, चाय बनिस कि नहीं? हाँ? ये तो अभी तो चढ़ावत हँव सूरज के पापा। खेत डहन भेजवा दे, जात हँव। सूरज, ए सूरज, सूरज, कोन जानी कहाँ मर गिस हे लइका। का हो गे वो हाँ दाई? बेटा, तोर बाबू बिहनिया के खेत गे हे, चाय ला अमरा देबे रे। तहूँ डोकरा घलो खा पी के नइ जातेस। दे। छी, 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 घोर कलयुग, घोर कलयुग। तोला तो चुल्लू भर पानी म डूब मरना चाही। अरे का हो गे कका, अतना बिहनिया के कोन ला जगावत हस? तोही ला कहत हों रे साले, अतना तरक्की करे के बाद भी गिलास म पानी धर के पाहिन डहन जात हस। अरे बाबूजी बर चाय लेगत हों, पता नहीं भाई, ये मन करा दिमाग नाम के कुछ चीज हे कि नहीं। भगवान बुद्धि बांटत रहिथे, घन कहाँ गे रहे भाई। कोन चड्डी बांटत हे रे बेटा? मुरू ह फट गे, मुरू बर दू ठन लान देबे तो हई। चल निकलत हूँ, पूरा एकदम दिमाग खराब कर दिन भाई ये मन। पता नहीं भाई काबर भड़क जाथे साला मन।